दिल पे मनबू हमरा के सुनही के बा बोला का कहत करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। अरे कहां जरल बाबू करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। ले ले ऐता किरमिया गोराए वाला लगली हाँ। इससे पहले तो कबो ना कहत रहा कि हम गोर हैं हम सुंदर हैं। अरे तो ऐसा बटले बाड़ू तो कहे के कौन जरूरत बा। अच्छा कि कंजूसी ना करत रहा। अरे नहीं हो तोहर कसम। और सुना इतने कमी ना बा भाई हम बताओ तनी ना काहे के कंजूसी करत रहा। बोला सुना बोला। ओजन घट गइल मोर बड़ा भइनी कमजोर। कौन बतौलस? ओजन घट गइल मोर बड़ा भइनी कमजोर। ले ले ऐता कोनो टानिक मोटाए वाला। मोटाए के फेरा में पड़ल हो और का तोहार वजन वैसे ही बढ़ गइल बा और मोटाए के कहतड़ू। अरे तो हमरे चली ना जाता देखो तारा ना गिर जाता नहीं। अरे तो उल्टे बतियावत हो इतना मोटा गइल हो कि तोहरा से कैसे चल जाई। फैट बढ़ गइल बा तोहार कंट्रोल करा। सुना है बात बोला